ఓం నమ అత్యంత శక్తివంతమైన ఈ అష్టకాన్ని వినడం వల్ల కష్టాలు అనేవి దరిచేరవు శత్రు బాధలు ఈతి బాధలు ఉండవు ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల ఆర్థిక అభివృద్ధి చెంది ధనలాభం పొందగలరు అంతేకాదు ఈ అష్టకాన్ని ఉదయం సాయంత్రం సంధ్యావేళల్లో పఠించడం వల్ల మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా విజయం వరిస్తుంది ఆరోగ్యం కుదుటపడుతుంది భక్తితో శ్రద్ధతో ఈ అష్టకాన్ని పఠించండి స్వామి అనుగ్రహంతో ఆయురారోగ్యాలు సుఖ సంతోషాలతో ముక్తిని పొందగలరు शैकलिङ्गम् तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्रिवराचितलिङ्गम् कामदहनकरुणाकरलिङ्गम् रावणधर्पविना शैकलिङ्गम् तर्पणमामि सदा सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गम् सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गम् पणिपरिवेष्टितशोभितलिङ्गम् दक्षसु यज्ञविनाशनलिङ्गम् तर्पणमामि सदाशिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनशोभितलिङ्गम् पङ्कजहरसुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणाचितसेवितलिङ्गं भावैर्वचलिङ्गम् दिनकरकोटिप्रभा तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टधलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिध्रविनाशितलिङ्गं तर्पणमामि सदाशिवलिङ्गम् सुरुगुरुसुरवरपूजितलिङ्गम् सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम् परमपदं परमात्मकलिङ्गं तर्पणमामि सदाशिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिधं पुण्यं यः पठेच्छिवसन्निधो శివలోకమవాప్నోతి శివేన సహ నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి